है तब से एकदम बवाले हो गइल बा हमरे जीव के। ऐसन का बात बा हो झुलनी में? सुना बतावत है झुलनी जीव के जवाल भइल ननद। झुलनी जीव के जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद। झुलनी जीव के जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद। झुलनी जीव के जवाल भइल ननद। झुलनी जीव के जवाल भइल ननद। झुलनी जीव के जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद। और सुनाइए ननदो, बोला। जब है झुलनी पहन के हम कुआनवा पे जाइला ना अच्छा त लइका हम बूढ़ो टुकुर टुकुर देखेला। ऐसन बात बा? हाँ सुना। बोला। झुलनी पहिर जब कुआनवा पे गईना, कुआनवा पे गइलो, कुआनवा पे गइलो, कुआनवा पे गइलो, कुआनवा पे गइलो। सुनत हो ना ये ननदो। हाँ हो। झुलनी पहिर जब कुआनवा पे गईना, कुआनवा पे गइलो, कुआनवा पे गइलो, कुआनवा पे गइलो, कुआनवा पे गइलो। और सुना। अरे टुकुर टुकुर देखा सब काल भइल ननद। झुलनी जीव का जवाल भइल ननद। झुलनी जीव के जंजाल भइल ननद, झुलनी जीव के जंजाल भइल ननद। हे जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद। ए भौजी, का हो ननदो? औरो कोनो परेशानी बा? हाँ सुना बतावत है। बतावा भौजी बतावा। ध्यान से सुना। झुलनी पहिर जब गौवा में गईना, गौवा में जाने हो, गौवा में जाने, गौवा में जाने हो, गौवा में जाने। झुलनी पहिर जब गौवा में गईना, गौवा में जाने हो, गौवा में जाने, गौवा में जाने हो, गौवा में जाने। अरे लइका पूरनियन में मार भइल ननदो। झुलनी जीव के जवाल भइल ननदो। झुलनी जीव के जंजाल भइल ननद, झुलनी जीव के जंजाल भइल ननद। तब तक भौजी बजरियो मार करा देत हो। सही कहलू ये ननदो। कल्हिया भी गईल है बाजारे, वहु बवाल हो गई। सुना बतावत है। बतावा भौजी बतावा। झुलनी पहिर जब बजरिया में गईना, बजरिया में गइले, बजरिया में गइले, बजरिया में गइले, बजरिया में गइले। झुलनी पहिर जब बजरिया में गईना, बजरिया में गइले, बजरिया में गइले, बजरिया में गइले, बजरिया में गइले। इतने ननदो आगे सुनो। अरे बीचा बजरिया बवाल भइल ननदो। झुलनी जीव का जवाल भइल ननदो। झुलनी जीव के जवाल भइल ननद, झुलनी जीव के जवाल भइल ननद। और सुना ननदो, हाय जौन सुभाष फौजी
के दीवाना हो गई। कैसे भौजी? फौजी सुबास मोरे झुलनी के